बिलासपुर म हाई कोर्ट के आदेश के बाद डीजे संचालक मन के सामान ला करे गिस जब्त। प्रदेश में ध्वनि प्रदूषण ला नियंत्रित करे बर उच्च न्यायालय डहार ले लगातार डीजे के तेज ध्वनि के साथ में बजाए ऊपर प्रतिबंध के निर्देश जारी करे गए हे। तीज तिहार के मौका म खास तौर से डीजे ला तेज ध्वनि के साथ में बजाए ऊपर पुलिस कार्रवाई के भी निर्देश दे गए हे। एकर बाद भी कतको घांव ऐसे देखे बर मिलथे कि डीजे के संचालक मन बिना अनुमति के ही डीजे चलाथे अउ ओमा भी बहुत तेज ध्वनि के साथ में डीजे के गीत संगीत ला बजाथे। एकर खिलाफ उच्च न्यायालय बिलासपुर डहार ले खुद ही संज्ञान लेके एक कार्रवाई करे के निर्देश जारी करे गिस हे। बिलासपुर के तारबहार इलाका में एक डीजे संचालक ह अनुमति के बिना ही बहुत तेज आवाज में डीजे बजात रहिस हे। अदालत डहार ले तुरंत ही बिलासपुर के पुलिस अधीक्षक ला निर्देश देकर के कार्रवाई के आदेश जारी करे गिस। एखर बाद बिलासपुर के अतिरिक्त पुलिस अधीक्षक राजेंद्र जायसवाल, नगर पुलिस अधीक्षक संदीप पटेल द्वारा डीजे संचालक के सामान ला जब्त करके ओला अदालत में पेश करे गिस। अदालत के आदेश म डीजे संचालक के 20 नग चोगा, आठ नग साउंड बॉक्स, दो नग एम्पलीफायर और एक जनरेटर सहित पिकअप गाड़ी ला जब्त करके कार्रवाई करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।